रौवे से बाड़े ई उम्मीदवा रोजे हम बनाइले हरिलवा कहबो कबो खुशी होला मोहन में अपार हो। आज पूर गइल 46,000 यूट्यूब परिवार हो। आज पूर गइल 46,000 यूट्यूब परिवार हो। रउए से बाटे ई उम्मीदवा रोजे हम बनाइले हरिलवा कहबो कबो खुशी होला मोहन में अपार हो। आज पूर गइल 46,000 यूट्यूब परिवार हो। आज पूर गइल 46,000 यूट्यूब परिवार हो।